ना बोलो ना बोलो दुकान के दुकान में आगे ना इसको कंप्यूटर में डाल देना अंदर जाना है इसके यहाँ इतनी काफी है यहाँ पूरी है।
یہاں سے مشکل ہی نہیں، یہاں سے دھیان سے آنا بھائی، یہاں اتنا کوئی کلیئر نہیں نظر آ رہا، یہاں پر نا وہ باندھ نہیں رہا،